વરાછા પોલીસની ટીમે રિક્ષામાં બેસાડી ચપ્પુ બતાવી મુસાફરોને લૂંટી લેતી ટીમના બે લોકોની ધરપકડ કરી છે બંને પાસેથી મુદ્દામાલ પણ કવર કરવામાં આવ્યો છે ત્યારે બંનેનો ગુનાહિત ઇતિહાસ પણ સામે આવ્યો છે મળતી માહિતી અનુસાર તારીખ દસ સપ્ટેમ્બરના રોજ મોહિતભાઈ જયંતીભાઈ દલસાણિયા ટ્રેન મારફતે સુરત આવ્યા હતા તેઓ ફોર વ્હીલરના સ્પીર પાર્ટ્સનો ધંધો કરે છે સવારે લગભગ પાંચ વાગ્યાના સુમારે તેઓ વરાછા ખાંડ બજાર ગરનાડા પાસે હીરાબાગ જવા માટે ઓટો રિક્ષાની રાહ જોઈ રહ્યા હતા તે દરમિયાન જી જે જીરો ફાઈવ સીટી સિક્સ એટ ફોર વન નંબરની એક ઓટો રિક્ષા આવી હતી જેમાં ડ્રાઈવર સહિત ત્રણ અજાણ્યા શખ્સો હાજર હતા મોહિતભાઈને પેસેન્જર તરીકે રિક્ષામાં બેસાડી આ તમામ આરોપીઓએ એકબીજાની મદદગારીથી તેમને ચપ્પુ બતાવી જાનથી મારી નાખવાની ધમકી આપી મોતનો ભય બતાવી મોહિતભાઈને પકડી રાખ્યા અને તેમના પેન્ટના ખિસ્સામાંથી રૂપિયા ત્રીસ હજારની રોકડ લૂંટી ફરાર થઈ ગયા હતા ઘટનાની જાણ થતાં જ વરાછા પોલીસ સક્રિય થઈ હતી અને ફરિયાદના આધારે તાત્કાલિક કાર્યવાહી હાથ ધરીને આરોપીઓને પકડવા માટે શોધખોળ શરૂ કરવામાં આવી હતી વરાછા ઉમિયા ડાયમંડ સુધીના જાહેર રોડ પર લૂંટ ચલાવનાર આરોપીઓને પકડવા માટે પોલીસ ટીમે પૂરતી કાળજી રાખી હતી અને મળેલી બાતમીના આધારે પોલીસે કુબેરનગર પોપડા ખાતેથી મુખ્ય બે આરોપીઓ મુસ્તુફા ખાન ઉર્ફે કાલિયા ફકીરા ખાન પઠાણ અને

पैसेंजर को रिक्शा में बैठा के उनको चाकू दिखा के उनसे लूट करने वाली गैंग का पर्दाफाश किया है वराछा पुलिस ने और आरोपियों को घंटरी कलाकों में पकड़ा है उन्हना की टू टुक, टू की विगत ऐसी है कि वराछा उमियावा धाम सर्कल से किरण डायमंड जो जाहिर रोड है उस पर ये दो आरोपी मुस्तफ़ा खान उर्फ काली कालिया फ़कीरा खान और अरबाज खान उर्फ गब्बा आलम खान ये दोनों भेस्तानावास में रहने वाले हैं और ये दोनों का एमओ ऐसा है कि ये रिक्शा जो एक ऑटो रिक्शा है और उस रिक्शा में लोगों को बैठाते और उसके बाद रेलवे स्टेशन से उनको पिकअप करके ड्रॉप लोकेशन के जगह दूसरे जगह लेके जाते हैं और उनको चाकू दिखा के वहाँ पे उसके लूट की वारदात को अंजाम देते हैं ये वारदात को दस तारीख को सुबह नौ सुबह पाँच बजे हुई और फरियादी का नाम है मोहित भाई जयती भाई दसलाड़िया दस और इन्होंने तुरंत ही बाराछा पुलिस स्टेशन को कांटेक्ट किया और वाराछा ने तुरंत ही टेक्निकल और ह्यूमन सर्वेलेंस के आधार पर दोनों आरोपियों को पकड़ लिया है लूट का जो मुद्दा माल है ये तीस हज़ार रुपया उनतीस हज़ार पाँच सौ रुपये बरामद किया और ऑटो रिक्शा भी बरामद कर लिया है साथ ही में ये पूरी गैंग की तरह ये ऑपरेट करती थी और गैंग के बाकी मेम्बर्स को भी हम तपास कर रहे हैं उनको भी जल्दी हम पकड़ लेंगे ये जो दो दो आरोपी हैं मुस्तफ़ा खान और अरबाज़ खान इनके ये काफ़ी गुनाहित इतिहास वाले हैं मुस्तफ़ा खान के ऊपर टोटल सूरत शहर में सत्रह ऑफेंसेस रजिस्टर्ड हैं जिसमें दो बार इनकी इसके अगेंस्ट में पासा भी हो चुका है और अरबाज़ खान जो है उसके अगेंस्ट में सूरत शहर में टोटल बारह ऑफेंसेस रजिस्टर्ड हैं इसमें काफ़ी गंभीर ऑफेंसेस भी इनके अगेंस्ट में किए हुए हैं तो इस पर हम इस बार कड़क कार्रवाई करके इनको कानून के हवाले करेंगे और बाकी जो गैंग के मेम्बर्स हैं उनको भी हम जल्दी पकड़ेंगे और हम डेली सुबह में ऑटो रिक्शा और व्हीकल चेकिंग इसीलिए हम रखते हैं ताकि कोई भी अनिच्छनीय इस तरह का बनाव ना बने और इससे हम मैसेज भी देना चाहते हैं कि अगर आप ऐसा काम करोगे तो पुलिस आपको बिल्कुल भी नहीं।